من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين سبحان الله. آمنت بالله صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ما قال من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين كما قال الله تبارك وتعالى في عظمة شان حبيبه إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد وبارك وسلم صلاة وسلاما عليك يا رسول الله صلاة وسلاما عليك يا حبيب الله मीरा शाह मदद कर दाह सुनी दादी मीरा शाह मदद कर दाह सुनी दादी आये तू अब्दुल लतीफ जो हसनी पीर हादी बादशाह बगदादी कर का मार मुरीद ते मीरा शाह मदद कर अची औखी वेर मीरा शाह मदद कर अची औखी वेर लिल्लाह लग लतीफ चए भर पाजी दे पेर लिल्लाह लग लतीफ चए भर पाजी दे पेर औलाद अली शेर कर का मार मुरीद ते सुभान अल्लाह। सारी रात सुबहान जागी जन याद क्यों सारी रात सुबहान जागी जन याद क्यों उन्हनि जी अब्दुल लतीफ चए मिटी लधो मान कोड़े कन सलाम अचो आतण उन जे वाह। ऐं वहदहू जे वढिया इल्लल्लाह से ओरीन ऐं हियूं हक़ीक़त गॾियो तरीक़त तोरीन मारिफत जी माठ से ॾेसांदर ॾोरीन ऐं सुख न सुता कॾहिं ऐं वेही न वोड़ीन पोइ कुलनियूं कोरीन आशिक अब्दुल लतीफ़ चए अल्लाह सुभान अल्लाह। जे भाई जोगी थिया त तमा छॾ तमाम जे भाई जोगी थिया त तमा छॾ तमाम गोला जे गोलन जा तन जो थी गुलाम पोइ सब्र जी शमशीर से कर कीने खे कतलाम त नागा जो नाम लिखजे लाहौतिन में वाजिबुल एहतराम गिरामी कदर जी वकार सादात इज़ाम अहले बैत अतहार ऐं जी शान जी वकार जीनत स्टेज उलमाए कराम
मोहतरम ऐं मुकरम सामईन, अल्लाह तबारक व ताला जे फज़ल करम, उन जे एहसान ऐं उन जी महिरबानी से अॼु असीं सभई अल्हम्दुलिल्लाह हिन बाबरकत महफ़िल में नूरानी इरफानी बज़्म पाक में महबूब सुबानी कुतुब रब्बानी शहबाज लामकानी अबू मोहम्मद शेख अब्दुल कादिर जीलानी पीरान पीर दस्तगीर रोशन ज़मीर अल हसनी वल हुसैनी रदियल्लाहु ताला अन्हु जी अज़ीम बारगाह में पंहिंजनि मुहबतुनि ऐं अक़ीदतुनि जा नज़राना पेश करण जे लाइ हाज़िर थिया आहियूं। अल्लाह तबारक व ताला पंहिंजे हबीब जे सदके असां सभिनी जी हाज़िरी खे क़बूल फरमाए ऐं अल्लाह ताला हिन ज़िक्र पाक खे असां सभिनी जे लाइ बल्कि तमाम मोमिनीन मोमिनात मुस्लिमीन ऐं मुस्लिमात जे लाइ ॿिन्ही जहाननि जी सआदत मंदी नेक बख्ती नजात ऐं शफ़ात मुहम्मदी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो ज़रियो ऐं सबब बणाए। असीं थोराइता आहियूं अहले बैत अतहार जा ऐं ख़ासि करे असीं इन एहसान था मञूं साईं अहमद शाह अदाम अल्लाह इक़बालहू अदाम अल्लाह ज़िल्लहू जन हिन महफ़िल पाक खे मुनक़िद कयो ऐं मूं जहिड़े हिकिड़े कमज़ोर फ़क़ीर खे ऐं अवां जहिड़नि मुअज़्ज़ज़ महिमाननि खे हिन महफ़िल पाक में घुराए ऐं असां सभिनी खे इहो बाबरकत मौक़ियो मुरहमत फरमायो जो अॼु असीं जिते अल्लाह जी रहमत पई वसे उते वेठा आहियूं। अल्लाह करे शल इहे रहमतूं असां ते सदाईं वसंदियूं रहनि। निस्बत ॾिनी आहे हिकिड़ी अहिड़ी ज़ात से जो वलीयनि में उन ज़ात जहिड़ी का ज़ात कोन्हे। असीं अल्हम्दुलिल्लाह अॼु उन्हनि जो ज़िक्र कंदासूं जेतिरो असां खां थी सघियो, पर चूंकि ज़िक्र करण खां पहिरीं ऐं मुख़्तसर कलिमात चओ तमहीद चओ जेकी बि चओ उनखे आऊं एतिरे लाइ अर्ज़ु कंदो आहियां त असां वारी जेका बि मुख़्तसर ॻाल्हि थिए पई सा सॼणनि खे आसानी से सम्झ में अचे ऐं असांजे वेहण जो बि अर्ज़ु कंदो हलां त अवां सभई जेके सॼण औलिया अल्लाह जा मुहिब ऐं अल्लाह जे तमाम महबूब बाननि से मोहबत रखण वारा इन महफ़िल पाक में वेठा आहियो। चल अचण वेहण क़बूल फरमाए, पर हिकिड़ी ॻाल्हि बतौर अर्ज़ अवां जी ख़िदमत में अर्ज़ कंदो हलां त मज़मून या का बि ॻाल्हि पेश त असीं कंदा आहियूं, पर असां वारे पेश करण में को बि फ़ाइदो कोन थींदो जेसीं अवां उनखे हीअं से हंडाए सम्झण जी कोशिश न कंदा। थोरो वक़्तु असीं हिते वेठा आहियूं त कोशिश इहा ई करियूं त ॻाल्हाइण वारो जेकी ॻाल्हाए पियो उनखे असीं सम्झण जी कोशिश करियूं ऐं बिल्कुलु इन इरादे से ॿुधूं त ही चवे छा पियो। ऐं ईअं जेकॾहिं कोशिश कंदासूं त इनशा अल्लाह रब जी तरफ़ां मदद ईंदी ऐं वलीयनि सगोरनि जे हिन मैदान में वेठा आहियूं, फैज़ ज़रूरु मिलंदो। ऐं असीं उमेद था रखूं त ही सगोरा बि असांजी मदद कंदा त असीं मुश्किल ॻाल्हि हूंदी त बि इनशा अल्लाह सम्झी वेंदासीं। हाणे चूंकि महबूब सुभानी जो ज़िक्र करणो आहे इन लाइ आऊं मुख़्तसर हिकिड़ी तमीद थो वधां, इनखे गौर से ॿुधजा छो त ही को वाक़ियो त आहे कोन जेको अवां गौर न करियो त बि सम्झ में अचे, ईअं कोन्हे वाक़ियो कोन्हे पर ॻाल्हि आहे सम्झण जहिड़ी। ऐं हूअं बि ॻाल्हि त घणी डिघी, पर आऊं उनखे बिल्कुलु जेतिरो मूंखां थी सघंदो घटि कंदुसि। ॻाल्हि त एॾी डिघी आहे जो असां वारी उमिरि बि गुज़री वञे त बि इहा ॻाल्हि पूरी थींदी कोन। ऐं आऊं इहो बि दावो कोन कंदुसि त को अवां इहा ॻाल्हि अॼु पिया ॿुधो न। अल्हम्दुलिल्लाह बुज़ुर्गनि जा असां मथे वॾा कर्म थिया ऐं उन में बतौर ख़ासि महमूद शाह जीलानी जो कर्म थियो।
ऐं उन्हनि बुज़ुर्गनि जे फैज़ से असांजे हिन इलाइक़े में इल्मु बि आयो ऐं ही महफ़िलूं बि आयूं। सची ॻाल्हि मञण में कंहिं बि क़िस्म जी रुकावट न हुअणु घुरिजे। सदको वलीअनि जो, सदको सभु वलीअनि जो। त हाणे ॾिसो अवां जाइ जाइ ते महफ़िलूं थियनि पियूं, ज़िक्र थियनि पिया, ऐं वरी जेकॾहिं ज़रो गौर करियूं त कसम रब जी वारी जो ज़रो ज़रो वण जा पन पन गवाह पिया थियनि। ऐं क़यामत जे ॾींहुं असांजे लाइ सभु गवाह थी बीहंदा त बेशक ज़िक्र थियो हो, ॿुधाइण वारा बि आया हुआ, ॿुधण वारा बि आया हुआ। एॾा गवाह पिया थियनि इन्ही महफ़िलुनि में अचण जे करे। इहो रब जो वॾो फज़ल जो अलाह ताला असांखे अहिड़ियूं महफ़िलूं अता फरमायूं। हाणे तो ॻाल्हि शुरू करियां, गौर कजा। अल्लाह तबारक व तआला हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम खे पैदा कयो। यानी सॼो मुबारक जिस्म रब मिट्टी मां ठाहे ऐं पोइ अल्लाह ताला पंहिंजे रूह जे फैज़ से उन में रूह फूकियो। अल्लाह ताला पंहिंजे रूह जे फैज़ से हज़रत आदम जे पाक जिस्म में रूह फूकियो। अबुल बशर आहिनि तमाम इंसाननि जा पेर हज़रत आदम। पोइ हज़रत आदम हाणे सॼी काइनात में माण्हू सिर्फ़ु हिकिड़ो हज़रत आदम। पोइ ज़रो पाण खे तनाई महसूस थी, तॾहिं रब जी तरफ़ां हुकुम आयो, पाण सुता ऐं सुम्ही जॾहिं उथिया त छा ॾिसनि त भर में अम्मा हवा वेठी आहे। हाणे थिया ॿ, हज़रत आदम ऐं हज़रत हवा। पोइ इन्ही ॿिन्ही सॻोरनि खे अल्लाह ताला रखियो जन्नत में। किथे रखियईं? जन्नत में। ऐं जन्नत आहे किथे? सतई आसमान हेठि आहिनि, जन्नत मथे आहे। सुभान अल्लाह। जन्नत मथे आहे। अल्लाह पाक हज़रत आदम हज़रत हवा खे रखियो जन्नत में। हाणे ॿुधजा, जन्नत में रखी अल्लाह पाक जन्नत में साईं कंहिं शइ जी कमी कोन्हे। सुभान अल्लाह। छो त जन्नत सम्झ में ईंदी कोन। जन्नत जी तारीफ़ इहा आहे त न कंहिं अखि ॾिठो, न कंहिं कन ॿुधो, न कंहिंजे दिलि ते अहिड़ो को ख़्यालु गुज़रियो। अहिड़ी नेमतुनि वारी जाइ जन्नत, जिथे हूरूं, जिथे कुसूर, जिथे गिलमान, जिथे नहरूं ऐं तरह तरह जूं रब जूं नेमतूं। जन्नत जन्नत आहे। हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम खे रब जन्नत में रखी, हज़रत हवा खे। पोइ रब चयो कुला वशरबा। हीअ सूरह बकरा आहे। अल्लाह ताला फरमायो त मुंहिंजा मुक़द्दस पैगंबर तूं ऐं तुंहिंजी घरवारी हज़रत हवा ॿई जन्नत में रहो। कुला वशरबा। हाणे सॼी जन्नत अव्हांजी, खाओ पीओ घुमो फिरो, का बि रुकावट बंदिश आहे ई कोन। केॾी आज़ादी, गौर कजा, केॾी आज़ादी। पर इन ई हुकुम से गॾु रब हुकुम ॾिनो। हिकिड़ो वण बीठो हो, रब हीअं इशारो करे इरशाद फरमायो, ला तक़रबा हाज़िही शजरा। रब चयो सॼी जन्नत में खाओ पीओ घुमो फिरो, का बि बंदिश कोन्हे। पर ऐं आदम मुंहिंजा मुक़द्दस पैगंबर, ही जेको साम्हूं वण बीठो आहे, इन मंझां खेण त ठहियो, पर इन जे वेझा बि म वञिजा। जंहिं शइ जी मना सख़्त हुजे थी न, उन शइ खां बाद में रोकियो वञे थो, ऐं उन जा जेके मुक़दमात आहिनि उन्हनि खां पहिरीं रोकियो वञे थो। इहो क़ुर मजीद जो उसलूब आहे। ॾिसो, हींअर हिन आलिम सॻोरे पे नसीहत कई, उन में हिन ज़िना जो बि ज़िक्र कयो त ज़िना केॾो वॾो गुनाह आहे। अल्लाह ताला जॾहिं इन गुनाह खां पंहिंजे बंदन खे रोकियो, तॾहिं डायरेक्ट ज़िना खां कोन रोकियो। रब चयो ला तक़रबु ज़िना। ऐं ईमान वारा, ज़िना त ठहियो, पर अव्हां ज़िना जे वेझा बि मता वञो। अहिड़ो ज़बरदस्त वॾो गुनाह जो अव्हां ज़िना करियो, या त ॻाल्हि थी बि नथी सघे, पर अव्हां ज़िना जे वेझो बि मता वञो। यानी उहे ॻाल्हियूं जेके माण्हू खे ज़िना से वेझो कनि, उन्हनि ॻाल्हियुनि खां बि भॼंदा रहो, ताकी इन गुनाह खां बची सघो। हाणे हिते बि रब चयो ला तक़रबा हाज़िही शर। मक़सद हो त हिन मंझां का बि शइ हिन खे अव्हां न खाइजां। मक़सद हो खेण खां रोकणु, पर रब चयो खेण त ठहियो, हिन जे वेझा बि मता वञो। सॼी जन्नत में का बि शइ
अहिड़ी कोन हुई जा मना हुजे, पर हिकिड़ी शइ खां रब चयो हिन वण जे वेझो। हाणे हिकिड़ी ॻाल्हि अर्ज़ु करियां, हिकिड़े पासे त रब मना कई ऐं ॿिए पासे रब जी मर्ज़ी हुई त खाए। इहो आहे राज़ जी ॻाल्हि। इहा बि अवां तॾहिं सम्झंदा जॾहिं गौर कंदा। रब चयो मतां वेझो मतां वञे ऐं रब जी मशीयत रब जी मर्ज़ी हुई त भले खाए। हाणे कॾहिं थो बची सघे? ऐं इहा रब जी मर्ज़ी एतिरे लाइ हुई त रब खे ख़बर हूंदी त खेंदो तॾहिं ज़मीन ते वेंदो, ज़मीन ते वेंदो तॾहिं औलाद थींदी, औलाद थींदी तॾहिं मुंहिंजो महबूब मुहम्मद ईंदो। सुभान अल्लाह। यानी इहो रब जी मशीयत हुई, मना करे छॾियो ला तक़रबा। पोइ थियो छा? जन माण्हुनि खे शौक़ु आहे जेके आलिमनि वटि विहनि, उन्हनि खां ॻाल्हियूं ॿुधनि, या जेके पढ़ियल आहिनि पढ़नि, उन्हनि खे त ख़बर आहे। पोइ हज़रत आदम उन वण जो मेवो खाधो। हाणे इहो खाधाई त इहो गुनाह कोन। उन वक़्तु हज़रत आदम खे ॻाल्हि यादि ई कोन आई त को मना कयल आहे। इहो वॾो किसो, उन जा बि कई असबाब, यानी ख़ता कोन्हे, गुनाह बि कोन कयो अथनि, नाफ़रमानी बि कोन। नबी ऐं नाफ़रमान, नबी त मासूम हूंदा आहिनि, नबी गुनाहनि खां पाक, सभई नबी पाक, गुनाहनि खां नबी पाक। ही गुनाह कोन हो बल्कि भुल हुई, भुल। भुल मज़ा जॾहिं खाधो अथनि, हाणे जॾहिं खाधाऊं था हिकिड़े पासे रब मना कई ऐं भुल मज़ा खाधो। कंहिं मज़ा? यादि रखजा, भुल मज़ा। ऐं भुल मज़ा माण्हू खाए त रोज़ो टुटे ई कोन। भुल मज़ा माण्हू जेकॾहिं खाई बि छॾे त रोज़ो, इहो मसालो सभिनी खे मालूम हूंदो। भुल मज़ा खाधाई, हालांकि खाई वियो, भले अधु यानी सॼो ढाओ न थियो पर अधु ढाओ थियो, तॾहिं बि यानी रोज़ो टुटंदो कोन, छो त भुल थी। भुल थी। हज़रत आदम उहो दाणू खाधो भुल मज़ा। भुल हुई न, पर शान वॾी हुई। अवां अंदाज़ो कजा, हिन ॻाल्हि ते गौर कजा। हाणे तो असल ॻाल्हि अर्ज़ु करियां। नबी मुक़द्दस पैगंबर अबुल बशर, मरहबा मरहबा, अबुल बशर हज़रत आदम भुल मज़ा उहो दाणू खाधाई, यानी विसरी वई ॻाल्हि, यादि कोन रही, इरादो कोन हो, इरादो बचण जो हो, पर खाई छॾियऊं। जॾहिं खाधाऊं तॾहिं उन जो पहिरियों असर इहो थियो त हज़रत आदम जे मुबारक जिस्म मथे जेको जन्नती लिबास हो सो लही वियो। ऐसा जन्नती लिबास छाजे लाइ लथो? अमदन न, इरादतन न, यानी भुल मज़ा जेको रब शइ मना कई उहा हज़रत आदम जॾहिं खाधी तॾहिं छा थियो? लिबास लही वियो न। इन मज़ा साबित छा थियो त बंदे खे रब चए ही कमु न कज ऐं पोइ बि बंदो करे त लिबास लही वञणु घुरिजे या न? न भई ही मिसाल साम्ही मौजूद आहे या न? यानी हिकिड़ो रब चयो ही दाणू मतां खाए, हज़रत आदम भुल मज़ा खाधो ऐं भुल मज़ा खाधाई त साबित छा थियो त रब मना कई हुई ऐं हज़रत आदम खाधो, असर छा थियो? जिस्म तां लिबास लही वियो। पोइ सभिनी खे ख़बर आहे हाणे जंहिं जन्नत जे वण ॾे वञनि त वण उतां ई भॼंदो वञे, वण भॼंदो वञे। यानी रब जे फरमान खे जेको हीअं थो यानी नथो मञे, उन खां ॿिया त ठहियो पर उनखे ॾिसो वण खे उन खां पिया भॼनि। पोइ नेठि हिकिड़े वण पन ॾिना, पननि से जिस्म पाक ढकियो अथनि। किसो घणो वॾो ऐं किसो करणु मक़सदु कोन्हे, असल ॻाल्हि ॾे पियो अचां, पर ज़हन में आई त हिकिड़ी ॻाल्हि अर्ज़ु कंदो हलां। हिकिड़ी भुल, लिबास लथो। असां केतिरियूं भुलूं कयूं? अच्छा, उहे असां खां भुल मज़ा थियूं या ॼाणे वाणे पिया करियूं? ॻाल्हि सोचण जी आहे न। असीं जेकी करियूं पिया सो असां खां सभु भुल मज़ा पियो थिए या इरादतन ऐं असीं चाहे पिया करियूं? जवाब त कोन ॾींदा, पर अलाह करे सम्झ में अची वञे। सभई बाशूर आहिनि, नफ़े नुक़सान खां सभु पिया सम्झनि। ईअं न त हाणे सम्झनि कोन था, नंढा वॾा सभु पिया सम्झनि। यानी अलाह चयो ही कमु मतां करें
ऐं जेकॾहिं भुल मज़ा बि करो त लिबास पिया लहनि ऐं हिते सुबुह खां करे शाम ताईं संतरो ॿधे इरादतन अमदन ॼाणे वाणे अल्लाह अल्लाह जे रसूल जे अहकामनि खे असीं भञंदे पिया ज़िंदगी बसर करियूं। असांखे ख़बर त रब चयो हीअं मता करे, असीं डोरी उहो ई कमु पिया करियूं, ॼाणे वाणे पिया करियूं। भुल मज़ा को करे त लिबास लहे ऐं हिते अमदन इरादतन सभु कम वॾे में वॾा जेके रोकियल कम हुआ से बि पिया करियूं, पर कसम रब जी अॼु ताईं जंहिंजो लिबास कोन लथो। सुभान अल्लाह। बेशक जे लहे त हाल छा थी, न कोन लथो। लिबास लहण जूं ॿ सूरतूं आहिनि, हिकिड़ो त आहे कपिड़े वारो लिबास, ॿियो आहे ही सूरत वारो लिबास। नबीअनि जूं अॻियूं क़ौमूं जन नबीअनि जी ॻाल्हि कोन मञी, उन्हनि जा लिबास त ठहियो, शक्लूं बि बदिलजी वियूं। क़ुरान इन मथे गवाह आहे, नबी सगोरे हुकुम ॾिनूं, सिर्फ़ु हिकिड़ो हुकुम, ऐं क़ौम हिकिड़ो हुकुम न मञियो त के भोलड़ा थिया, के बंदर थिया, कन मथे पहण उठा, के ज़मीन में धसाया विया, बर्बाद थी विया। उन क़ौम मज़ा को बचियो ई कोन, छो त उन्हनि पंहिंजे नबी जे हिकिड़े हुकुम खे कोन मञियो। अॼु असीं असांजे आका नबीअनि जे नबी रब जे महबूब काइनात जे मालिको मुख़्तार जा हज़ारे हुकुम असीं हीअं बिल्कुलु बेधड़क इरादतन असीं उन्हनि जी बेहुरमती करे कोन पिया मञूं, पर न त ही लिबास लथो, न वई कंहिंजी शक्ल बदिली। तॾहिं सवाल पैदा थियो त मौला ही फ़र्क़ु कीअं थियो, त क़ुरान जो फ़र्क़ु हीअं थियो त मुंहिंजे रब पहिरीं वादो करे छॾियो पंहिंजे हबीब मुहम्मद मुस्तफ़ा से। सुभान अल्लाह। फरमायो मा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फ़ीहिम। मुंहिंजा महबूब आहिनि त अहिड़ा जो भोलड़ा थी वञनि, बंदर थी वञनि ऐं पत्थर वसनि, ज़मीन में ग़रक़ थी वञनि, पर मुंहिंजा महबूब हिनी नाफ़रमाननि खे ॾिसां या आमिना जा लाल तुंहिंजी शान ॾिसां। सुभान अल्लाह। नारे तकबीर, नारे रिसालत, अज़मत मुस्तफा। थोरा न थोरा, थोरा न थोरा मुंह ते मारवोड़नि जा, भलायूं ऐं भेरा गणे गणी ॾिस केतिरा, सामण लहरियूं थर वारी तिर वार, इन्हाई अपार मुंह से भले भाल कया। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हू भलो जेकॾहिं भाल न करे त असीं हिकिड़ो मिंट बि हिते साह खणण जो हक़ कोन था रखूं। इहो सभु सदको आमिना जे लाल ॿिन्ही जहाननि जे सरदार मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो। बेशक। सुभान अल्लाह। ख़ैर ही ॻाल्हि आई हुई ज़िम्न में, ही अची वई ऐं उन मथे मूं वरी जोश बि करे छॾियो। हालांकि सुभान अल्लाह। ॻाल्हि जोश जहिड़ी कोन हुई, ॻाल्हि होश जहिड़ी हुई। ऐं हथ ॿधी अर्ज़ु कंदो हलां जे ईमान वारो सिर्फ़ु इन ई हिकिड़ी ॻाल्हि मथे सुम्हण हितां वञी सुम्हे पोइ इन ई हिकिड़ी ॻाल्हि मथे गौर करे त मूंखे उमेद आहे सुबुह जो फजर में सभिनी खां पहिरीं उहो बीठो हूंदो। बेशक। सुभान अल्लाह। असीं सोचूं असांखे इहो फुर्सत ई कोन्हे जो असीं इन ॻाल्हि मथे गौर करियूं त शक्लियूं कोन बदिलियूं, लिबास कोन लथा, रिज़्क़ बंदि कोन थियो, पथरनि जा मींहं कोन उठा, तॾहिं बि रहमत पई वसे ऐं फसल पिया थियनि, तंदुरुस्ती सलामत, इज़त सलामत, अमन सलामत, चैन सलामत, औलाद सलामत, सिहत सलामत, सभु कुझु सलामत। इहो सलामत को असांजो कमाल कोन्हे, इहा रहमत अल्लाह जे हबीब जी आहे। वाह। सुभान अल्लाह। बेशक। हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं उहो दाणो खाधो, पोइ अलाह ताला इरशाद फरमायो त हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम खे रब चयो त हाणे हीअं करियो, सभई ज़मीन ते हलिया वञो, सभई ज़मीन ते हलिया वञो। हाणे सभई केरु? सभई केरु? ॼणा त ॿई हुआ न, ऐं ॾींहं ते अरबी में सभई जो लफ़्ज़ ॻाल्हाइबो ई कोन। या त हुजनि टे या टे खां घणा हुजनि, तॾहिं बहुवचन जमा जो सेवो तॾहिं थिए। ऐं
हिते आहिनि ॿ, पर रब पियो चए सभई लही वञो ज़मीन ते। हिन में हिकमत हुई। हाणे इहे सभई केरु ॿुधजां, सभई केरु? ॿ कौल आहिनि। हिकिड़ो कौल वॾो मशहूर आहे, उन में हीअं आहे त हज़रत आदम, हज़रत हवा, हिकिड़ो नांग, हिकिड़ो मोर, हिकिड़ो शैतान। हाणे थिया 5। तॾहिं रब चयो हाणे अवां 5 ई ज़मीन ते हलिया वञो, जन्नत खां लहो हेठि। हाणे हिकिड़ो कौल त इहो थियो। वरी ॿियो ॿुधजां, वरी गौर से ॿुधजां, गौर सम्झण जहिड़ी ॻाल्हि आहे। ऐं थी सघे थो मुआरी हिन ॻाल्हि मथे कुझु सॼण जेके आहिनि तन खे हैरत बि थिए, ऐं थियण बि घुरिजे। हैरत थियण जहिड़ी ॻाल्हि आहे। ही सभु केरु? हज़रत आदम हिकिड़ो, हज़रत हवा ॿ, सभु केरु? त हिकिड़ो सुवाल पुछां थो, औलाद जेका आहिनि, औलाद इहा पहिरीं हुजे थी पीउ जी पुठ में, ऐं पीउ जी पुठ मां मुंतकिल थी बदिली अचे थी माउ जे पेट में, ऐं उतां पोइ ॿारड़ो ॼमे थो। यानी पहिरीं पीउ जी पुठ, हर औलाद पीउ जी पुठ मां आहे या न? भई औलाद रब जंहिंखे जेतिरी 4 5 पुट धीअरूं जेतिरियूं बि आहिनि, इहे सभई उन पीउ जी पुठ में हूंदा आहिनि। हाणे इहो पीउ औलाद पुठ में, त सॼी इंसानियत जो पीउ केरु? हज़रत आदम। ऐं हज़रत आदम किथे? जन्नत में। त हज़रत आदम वारी सॼी औलाद हज़रत आदम जी पुठ में जन्नत में हुई या न? हुई या न? हुई न। सॼी औलाद हज़रत आदम खां वठी क़यामत जी सुबह ताईं हिन में क़ौम, मिलत, दीन, धर्म, मज़हब जो को सवाल ई कोन्हे। औलाद आदम यानी इंसान। पोइ केर बि हुजे, अमेरिका जो, अफ्रीका जो, यूरोप जो, ऑस्ट्रेलिया जो, एशिया जो, कंहिं बि खंड जो हुजे, कंहिं बि क़ौम जो हुजे, गोरो हुजे, कारो हुजे, अरबी हुजे, अजमी हुजे, ईमान वारो हुजे, बेईमान हुजे, ईसाई हुजे, यहूदी हुजे, मजूसी हुजे, नसारो हुजे, हीअं त फजर थी वेंदो। केर बि हुजे, केर बि हुजे, पर आहिनि त सभु इंसान। सभिनी जो पियो हज़रत आदम। त इहे सभु हज़रत आदम जी पुठ में हुआ या न? अच्छा, पुठ में हुआ त हुआ किथे? जिथे हज़रत आदम, सभु उते, यानी जन्नत में। हिते पहुची ऐं हिकिड़ो जुमिलो चवंदो आहियां, माण्हू के माण्हू वरी उन में हैरत कनि ऐं चवंदा इंसान जेके बि आया सभु जन्नत मज़ा थी आया। सुभान अल्लाह। इंसान सभई जन्नत मज़ा थी आया, पर मोटी जन्नत में सभु कोन वेंदा। जन्नत मज़ा थी सभु आया, पर मोटी जन्नत में सभु कोन वेंदा। हाणे हिते अर्ज़ इहो ई करणो आहे त मोटी जन्नत में वरी केरु वेंदा? सुभान अल्लाह। इनखे सम्झणो आहे त उतां थी त सभु आया, पर मोटी वरी जन्नत में केरु वेंदा? इन जो ई जवाब तलाश करणो आहे। इन जो जवाब तलाश करणो आहे। ऐं अल्लाह करे सम्झ में अची वञे त पोइ असीं बि कोशिश कयूं मोटी जन्नत में वञनि, उन्हनि सां गॾु वञूं जन्नत में। सुभान अल्लाह। हिते हेॾां होॾां थी गुमराह न थी वञूं। हाणे ॿुधजा, हज़रत आदम जॾहिं अल्लाह ताला इरशाद फरमायो कुल नहबितू मिनहा जमीआ, रब फरमायो आहे आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम, तूं तुंहिंजी औलाद कुल हेठि लही वञो ज़मीन मथे। हाणे हुते त गॾु हुआ, हिते हज़रत हवा जिदे में, हज़रत आदम सरांदीप वारे डूंगर में, सफ़ा हेखलो, ॿियो माण्हू कोन्हे, का बि शइ कोन्हे, जंगल ई जंगल, पहाड़ ई पहाड़, आया जन्नत मंझां। जन्नत में का बि कमी कोन हुई। रब जे अनवार तजल्लियात, फरिश्तनि जी तस्बीहात, ऐं उते बहारुनि जी कमी कोन हुई, गुलनि फुलनि जी कमी कोन हुई, खुशबू जी कमी कोन हुई। सफ़ा हेकला लथा डूंगर ते, 350 वरे रोंदा रहिया, हया जे करे मथे बि कोन निहारियाऊं त रब चयो मतां खाए, ऐं मूं खाई छॾियो। हाणे ओॾां निहारियां कीअं? हिकिड़ी भुल जे करे 300 वर हया पिया कनि, ऐं हिते बेहयाई जी हद थी वई। अल्लाहु अकबर। इहो जुमिलो आहे त ॾुखियो पर अर्ज़ करे छॾियो। अल्लाह जे हबीब जो हया हुजे न त कसम रब जी, जवान को बि ॾाढी कूड़े ई कोन्हे।
बेशक ऐं अल्लाह अल्लाह जे हबीब जो हया हुजे त जान त वञे पर नमाज़ न वञे। सुभान हक़ीक़त अल्लाह। में हया ख़त्म थियो तॾहिं ही हाल थिया। वन जन जी अखियुनि में हया हो, उन्हनि खे सभिनी खां पहिरीं हया पंहिंजे रब ऐं रसूल जो आयो थिए त मुंहुं कीअं ॾसंदासूं। सुभाणे मुंहुं मुक़ाबिल जॾहिं थिया तॾहिं मुंहिंजो महबूब पुछंदो, हेॾा मूं तो ते एहसान कया, तूं मुंहिंजी सुन्नत खे पुठ ॾेई ऐं दुश्मननि वारी सूरत घुमायो पे फिरे। बेशक अल्लाह रहम करे साईं, अल्लाह रहम करे। हज़रत आदम जॾहिं आया न ज़मीन ते तॾहिं अफ़सोस त घणेई हो, पर उन्हनि अफ़सोसनि में हिकिड़ो अफ़सोस इहो हो त मार कहिड़ी जन्नत जहिड़ी जाइ छॾे ऐं आयो आहियां हिते, हाणे अलाही वापसि वञण जो हुकुम थींदो या रब मूंखे हमेशह लाइ जन्नत खां जुदा कयो। इहो अफ़सोस घणो हो। ऐं हज़रत आदम खे इहा बि ॻाल्हि विसरी वई हुई त रब ॾिनो इल्मु त घणेई ॾिनो, पर रब जॾहिं चाहे तॾहिं ॻाल्हि विसरियो वञे। हाणे इहा ॻाल्हि विसरी वई, हाणे बसि इन ई अफ़सोस में आहिनि त मोटी जन्नत में वेंदुसि अलाए कोन वेंदुसि, इन ई अफ़सोस में। जॾहिं अफ़सोस हद खां घणो थियो तॾहिं रब जी रहमत आई जोश में, रब जी रहमत आई जोश में। अल्लाह ताला वही नाज़िल फरमाई जंहिंजो ज़िक्र क़ुरान में आहे। अल्लाह ताला ख़ुशि ख़बरी ॾींदे फरमायो, मुंहिंजा मुक़दस पैगंबर फिक्र मत कर, तूं फिक्र म कर, तूं ईअं थो सम्झे त छा मूं तोखे हमेशह लाइ जन्नत में न हमेशह मां तड़ियल शैतान तोखे हमेशह लाइ तुंहिंजी औलाद खे बि हमेशह लाइ जन्नत मुंहिंजा ॿाहिरि कोन कढियो आहे, पर मुंहिंजा मुक़दस पैगंबर ॿुध ऐं पंहिंजी औलाद खे ॿुधाए। पोइ उन ई किसे जो क़ुरान हीअं थो बयानु करे, इम्मा यअतियन्नकुम मिन्नी हुदन, सुभान अल्लाह। बेशक इम्मा यअतियन्नकुम मिन्नी हुदन। रब चयो, ऐं औलाद आदम, ऐं मुंहिंजा मुक़दस पैगंबर आदम, वञो पिया ज़मीन ते सिर्फ़ एतिरे लाइ, अवां जॾहिं उते वेंदा त पोइ अवां वटि हिकिड़ो हादी ईंदो, हिदायत खणी ईंदो, उहो अवां खे वरी अची जन्नत जी वाट ॾसंदो। सुभान अल्लाह। आया आयो जन्नत में, वरी मोटी जन्नत में वञण वारी वाट जी आंखे ख़बर कोन पवंदी, पर मुंहिंजो आम ते कर्म थींदो। अवां वटि मुंहिंजा हादी ईंदा, हिदायत खणी ईंदा, अवां वटि मुंहिंजा रहबर ईंदा, ऐं उहे रहबर अची अवां खे वरी इहो ॾस ॾींदा त मोटी जन्नत में वञणो आहे त वाट हीअ। सुभान अल्लाह। हादी ईंदा, हिदायत बि खणी ईंदा। रब चयो हादी भले हूंदा, पर उन्हनि वटि हिदायत रब चयो मुंहिंजी हूंदी। सुभान अल्लाह। बेशक फमन तबिअ हुदाय, अल्लाह ताला चयो, पोइ जंहिं शख़्स मुंहिंजे उन हादी जी हिदायत खे मञी ऐं उन हादी जी ॾसियल वाट मथे हलियो, ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, जन्नत त ठहियो मुंहिंजो वली थी ऐं पोइ वॾी शान से जन्नत में ईंदो। सुभान अल्लाह। बेशक हाणे जेकॾहिं ॻाल्हि ॻरी थी हुजे न, थोरी आसान कंदो हलां, यानी आसान कंदो हलां। साफ़ लफ़्ज़नि में रब फरमाए छॾियो त थी त सभई आया आहियो, पर हिते आया वाट जी ख़बर हुई कोन। वरी अल्लाह करम कयो जो अल्लाह हादी मोकिलिया, 1,24,000 नबी हादी थी आया। 1,24,000 नबी, सभई नबी हादी थी आया, रहबर थी आया। उन्हनि अचण जो मक़सदु इहो हो त इंसाननि खे उन्हनि जन्नत वारी वाट ॾसी, ऐं पोइ उन वाट ते जेके बि हलिया सिधा जन्नत में। सुभान अल्लाह। उन ई वाट खे क़ुरान चयो सिराते मुस्तक़ीम, क़ुरान चयो इहा वाट सफ़ा सिधी, सफ़ा। पर कहिड़ी? असां वारी पसंदि कयल न, दुनिया जी ॾसियल न, पर उहा वाट, उहा जेको नबीअनि सगोरनि ॾसी, ऐं उन ई वाट जो नालो आहे सिराते मुस्तक़ीम, सिधी पई वञे, सफ़ा सिधी, सफ़ा। का बि उन में ब्रेकर आहिनि ई कोन। ही जेके हिते रोड उन्हनि में वरी ब्रेकर ठाहिनि, हिन वाट में ब्रेकर आहे कोन। अची वियो को वाट ते, ऐं पोइ जेकॾहिं हलियो सिधो उन वाट ते, त हाणे का बि शइ उनखे जन्नत जे दाख़िले खां रोके नथी सघे।
बेशक तॾहिं त शाह साहब चयो ओ अल्लाह जा बाना तूं पंहिंजी क़िस्मत ते नाज़ कर शुक्र जा सदका शुक्र जा सजदा कर जो अल्लाह पाक तोखे उहा वाट ॾिनी तो जॾहिं कलमो पढ़ियो तॾहिं तोखे उहा वाट मिली हाणे तूं मुधल या गुमराह कोन्हे तोखे वाट मिली चुकी आहे तॾहिं त शाह साहब चयो वठो वञ वाट सुभान अल्लाह तोखे वाट मिली वई वॾी ख़ुशि नसीबी आहे या न अरबे खरबे आहिनि जंहिंखे कोन मिली हा मिली बि कोन छो त रब कोन ॾिनी अल्लाह जे हबीब कोन ॾिनी तोखे मिली तोखे वाट मिली शुक्र कर रब जो बादशाहनि खे कोन मिली वज़ीरनि खे कोन मिली अमीरनि खे कोन मिली लखपति अरबपति खरबपति पदमपति न मालूम कहिड़ा पति पर उन्हनि खे वाट कोन मिली पर ऐं झंग में रहण वारा फ़क़ीर तोखे वाट मिली सुभान अल्लाह तोखे वाट मिली तो पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह इहो पाक कलमू पढ़ंदई तूं अची वे उन सिराते मुस्तक़ीम मथे अची वे वाट मथे हाणे तूं दुआ बि घुरंदो हलंदो हल इहदिन सिरातल मुस्तक़ीम मुंहिंजा रब वाट ॾिनी अथई त हाणे वाट ते तूं हलाए सुभान अल्लाह वाट ते बि तूं हलाए तॾहिं शाह साहब चयो वठियो वञ वाट वठियो वञ कंध म फेरज केॾांहुं वाट छॾण ते ठहियो हेॾां होॾां निहारे मतां छो त निहारे उहो जंहिं वटि ही वाट न हुजे हिन वाट जे छे ते जन्नत सुभान अल्लाह अहिड़ी शइ जंहिंखे मिलणी हुजे उहो छो हेॾां निहारे छो हेॾां निहारे हेॾां होॾां जेकी आहे सभु शैतान जो यानी हिकिड़ो मंडप खेॾियल आहे उन में चमक कुझु कोन्हे सभु धोखा आहिनि वठो वञ वाट कंध म फेरज सुभान अल्लाह हिते हिकिड़ो सवाल पुछां जी इजाज़त हुजे त असां कंध फेरिया या वाट छॾी के वरी चवनि पिया कंध फेरिया अलाही कॾहिं छॾी हक़ीक़त खिलण जी ॻाल्हि कोन्हे सोचण जी ॻाल्हि आहे हा हद थी वई शाह साहब चयो वाट छॾण ते ठहियो पर वाट जेका तोखे मिली उन वाट ते हलंदे न हेॾां निहारिज न होॾां निहारिज ऐं जे निहारंदे त थींदो छा शाह साहब फ़ैसिलो बि ॿुधाए छॾियो चई वठियो वञ वाट कंध म फेरज केॾांहुं ऐं जे कंध फेरंदे त लोणे फेर लपाट लॻंदी लतीफ़ चए बेशक इहा जेके लपाटूं लॻनि पियूं न इहो तॾहिं लॻियूं जॾहिं कंध फेरिया आहिनि कसम रब जी जन जी नज़र उन वाट मथे हुई उहे मदीने में रहंदा हुआ कैसर किसरा पंहिंजे मुल्क में कंबंदा हुआ सुभान अल्लाह बेशक छो त उन्हनि वाट कोन छॾी हुई ऐं उन्हनि कंध बि हेॾां होॾां कोन फिरायो का बि कमी कोन हुई सॼी दुनिया जूं बहारूं उन्हनि जे अॻियां हुयूं धन दौलत उन्हनि जे अॻियां हो पर कसम रब जी अल्लाह जे हबीब जे दीवाननि कंहिं शइ ॾे नज़र खणे निहारियो ई बि कोन चऊं छो निहारियो तो जेॾा तूं फानी असांखे रब ॾिनूं सो सभु बाक़ी सुभान अल्लाह बेशक हाणे बाक़ी जी ख़बर कोन्हे सभु आहिनि फिदा फानी मथे हर को फिदा फानी मथे इन फानी न कंहिंसे वफ़ा कई ऐं न कंहिंसे वफ़ा कंदी इहो सभु धोखो आहे कामयाब उहो ई आहे जंहिंखे वाट मिली ऐं उन वाट ते हलंदो रहियो रब चयो हादी ईंदा केरु ईंदा हादी खे असीं चऊं रहबर माना वाट ॾसंदड़ जेको वाट ॾसे न उहो रहबर सभई नबी सॻोरा आया हादी थी ऐं उन्हनि जे आख़िर में आया ॿिन्ही जहाननि जा सरदार जॾहिं पाण करीम आया तॾहिं अलाह पाक चयो त हाणे हिते नबूवत जो दरवाज़ो बंदि छो त ख़त्म नबूवत जो ताज पहिरे मुस्तफ़ा आयो सुभान अल्लाह ख़त्मुल मुरसलीन थी मुस्तफ़ा आया हाणे को नबी कोन ईंदो तॾहिं सवाल पैदा थियो त पोइ रहबरी केरु कंदो रहबरी केरु कंदो तॾहिं रहमत जवाब ॾिनो रहबरी नबी जा नाइब कंदा सुभान अल्लाह नबी कोन ईंदा क़यामत ताईं माण्हू रहंदा
उन्हनि खे वरी वाट ॾसण वारे जी ज़रूरत पेश ईंदी। रब चयो अवां वाट छॾी, अवां मुंहुं मोड़िया, पर मुंहिंजी रहमत अवां खे कोन छॾियो। क़यामत जी सुबह ताईं नबी सगोरे जा नाइब विलायत जो ताज पहिरे, विलायत जो नूर खणी, ऐं पोइ को कादरी थी, को नक्शबंदी थी, को सहरवर्दी थी, ऐं को चिश्ती थी, अवां जे विच में ईंदा। कम उहो ई कंदा जेको नबी सगोरा कंदा रहिया। सुभान अल्लाह बेशक। त साबित छा थियो? वली बि सभु रहबर, जेके सचा वली आहिनि से बि सभु हादी। इहे बि इन ई आयत जे मज़मून में अचनि था। रब चयो इमा यातियन्नकुम मिन्नी हुदन, हुदन माना हादिन, हादी नबी बुहा, हादी वली बि आहिनि। नबी सगोरा हादी हुआ मुस्तकिल, ऐं ही वली सगोरा हादी आहिनि नबीयनि जी अता से ऐं नबीयनि जा नाइब थी। तॾहिं त अवां पाण ॿुधो हूंदो महबूबे सुभानी, कुतुबे रब्बानी, शहबाज़े लामकानी, पीराने पीर दस्तगीर, रोशन ज़मीर फरमाइनि था कुल वलीइन लहू कदमू व इन्नी, कुल वलीइन लहू कदमू व इन्नी अला कदम कदम नबी बदरिल कमाली। सुभान अल्लाह बेशक। साबित थियो रहबर रसूल सभु रहबर, ऐं रसूलनि जी अता से नाइब थी सभु वली बि रहबर।